भैया, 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 सुन तो, सुन तो। हाँ, हाँ, बतावा, बतावा। एक आध झन पंडित मिलही का गाँव में? अभी है? हाँ। पंडित हे, लेकिन दो ही हे। हाँ। का चीज बर हे? अरे, वो कुछ काम रहिसे। का पता, देखा तो, देखा होही त। होही ना? हाँ, हाँ, देखा, देखा। चेला। गुरु दादा। बहुत चिंता वाली बात आ गे हे चेला। का चिंता दादा? अरे चिंता यही हे, 2 महीना से हमर पूरा काम धाम, रोजी रोटी सब चौपट हो गे। हाँ। अरे दादा, हमन यमराज के काय बिगाड़े हन गा? अरे गांव में पहिली महीना में 2 दिन तीन ठन, चार ठन, पांच ठन लाश आना जाना चलते रहे। पूजा पाठ करत रहा तो हमरो मन के पेट हे। पेट रोजी चलत रहे गुरु दादा। आय? मैं 4 महीना हो गे चड्डी नहीं ले पाए हों। खैर, खैर, टेंशन मत ले, टेंशन मत ले। कोनो डहर तैं देख भैया, दिमाग को फंसा गुरु दादा। नहीं, त अइसन में त हमन भूखे लांघन मर बता ना, अब वो कोरोना काल में तो 5-5 एकड़ खेत ले रहे, ओमे कमाए। नहीं कमाए रहे, उनकी का बात? एक गांव रोज दू झन, चार झन निपटत जाए, पूजा पाठ ला हमीच मन करत रहे। 5 एकड़ खेत तहूँ ले, हाँ। तहूँ घर लाली सनान बनाए। बना डरे गुरु दादा। तहूँ बना डरे। अब अभी अइसे स्थिति आ गे हे, आय? त एको झन नहीं मरत हे। मोला त अइसे लगथे, चेला। हाँ, गुरु दादा। अब हमी मन ला ना तलवार वलवार लेके रात में एक दू झन के मर्डर कर दे। मोर सोच हे भाई, अरे मैं कर दूँ। दे, गुरु दादा। पूजा पाठ ला त हमीच मन निपटा। हाँ। आय। आय। निपटाबो, निपटाबो। मर्डर बर्डर, पंडित आदमी ने काम नहीं करन भाई। अरे वाल्मीकि तक तो बहुत बड़े, वो तो जो इधर स्पीकर धर के मर्डर करे हे गा। चल देखत हन, आबेच करही, कोई हाँ। न कोई डहर ले एक नहीं एक झन तो आबेच करही। हाँ, हाँ, है ना भाई? हाँ, हाँ। हाँ। एक भी ग्राहक नहीं आथे भाई, कइसे पेट रोजी चलही, समझ से बाहर हे भाई। मैं तो बुद्धिये काम नहीं करत गुरु दादा। हाँ। लइका मन पैसा दे, पैसा दे दादा। मोर जिंदगी ल बचा के मोर जिंदगी बना देना गा। बैठो, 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 बैठो बेटा, बैठो। बैठो। बैठो, बैठो। का बोलत हस बेटा, जिंदगी ला? हाँ, बचा देना गा, बना दे कहात हों गा, बने। अरे, तुमन काबर मरना चाहत हो? अभी दूध के दांत ह तुंहर टूटे नहीं, तुमन काबर मरना चाहत हो भाई, बताओ ना। हमर दोनों झन मरना नहीं चाहत हन गा हमन ह। त? जिंदगी बना दे कहात। तुंहर दोनों झन के? हाँ। ये काबर मरना वरना कथे वो? समझ से परे। हमन वहाँ जिंदगी बनाए बर आत हन त मरना करना करना का। जिंदगी बनाए बर आत हो? हाँ, महाराज। दोनों झन? हाँ। तुहर का जिंदगी दादा? तुहर काय जिंदगी ला तुहर? बर बिहाव कर देते हो का तुम गा? हैं? बर बिहाव। कर देते हो। अरे पगला हो, लइका लइका दिखत हो, बर बिहाव कर देते। पगला हो जा तुम दादा, बाल। हमन नान नान नहीं हन गा। हैं? हमर मन के उम्र हो गे। अच्छा, उम्र? हाँ, हो गे, शादी करे के, बिहाव करे के लायक हो गे हन। शादी बर बिहाव कर रुचि? हाँ जी। हैं? हाँ। लेकिन सुन ना, हाँ। शादी बर बिहाव करो, हाँ। सब चीज कर लू, सब बढ़िया हे। हाँ, हाँ। अब इही ड्रेस में तुहर मन के शादी बर बिहाव करहूँ, अउ साड़ी वाड़ी, कुछ सूट वूट नहीं हे तुहर कन नोनी, नहीं लाओ? हमन घर ले भाग के आत हन त कते करन साड़ी अउ सूट वूट धर के। त एमे कइसे ढंग के में? अरे, बड़ी सना कचोर कचोर करथस यार, ले दे दे के नी पर फंसे फायदा होता। बड़ा कइसे बोलता? अरे, वो काहे ना? हाँ। वो 2 महीना पहले वो कर रहे रहे। वो समलिया यहाँ, हाँ। ओकर बहू ह खतम हो रहिसे, ओकर लुगरा मन हबे। अरे, सब ला धरे हो नी पर। हाँ, हाँ, बोल दादा। कहीं बात नो हे। हाँ। तो काहे साड़ी वाड़ी पहनते वहनते हो ना, तो पूजा पाठ होम जग में तुहर बर बिहाव कर देते हो। त हमर कस नहीं हे, त काला पहनबो? देखो भाई, हमर कर है बर है। गुरु दादा। उही वाले 2 महीना पहली वाले झोला में रखेस ना। ओ तब सुन ना, ओकर दक्षिणा अलग लगी भाई, बता देथंव मैं ह। ओकर पोशाक के, हाँ। मतलब, वो 2 महीना पहले जो डेथ हो रही थी, वो है ना? कौन डेथ हो रही? नहीं, नहीं, वो वाले बात में, ओला नवा लेके रखे हन। हाँ। 500 रुपया के तोर है आही। हाँ। अउ एकर 800 रुपया के कर आही। हाँ। कुल मिला के अब तुमन अपन में देखाए हो तो 1000 रुपया। चल ठीक है, ठीक है। ले, ले, दे दूँ, पहली शादी तो करा दो, निपटा दो। अरे, ले, बस साड़ी वाड़ी, सूट वूट चलो पहिनो अउ तैयार हो, अउ आओ चैत मंगनी अउ पट बिहाव। हाँ, हाँ, हाँ। लेकिन एकर 10, 8, 1800 रुपया सूट के होवत हे भाई। 1800 रुपया? 18 ओकर, अब एकर पूजा पाठ के त अलग लग जाही। हाँ, हाँ। कोई करवाहू त करो, नहीं कोई जरूरी नहीं है भाई, नहीं तो छोड़ो जाओ। नहीं, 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 करवाबो ना, हमला जा, ये मतलब ड्रेस ला दे दे। जरूरी है, दे दो। करवाना जरूरी है। जाओ, जाओ। दे दो भाई। जाओ, जाओ। ले। चल, आवा भाई। चल रे दादा, अब काम बनी सब। आज तो फेर खड़ा चलही। एक त का गुरु दादा, माँ कसम, मैं तोर तक जस बुढ़ाता तस तोर बुद्धि जावत हे। तोरे भरोसा चलत हों, नाम हे भले, लेकिन तोरे भरोसा। अरे यार, त वो मोला लगथे, ओमन भाग के आए हे। भाग के आए? हाँ। अउ जतिक पैसा कहिबो, ओतिक पैसा दिही। हाँ। है ना? ऐंठना हे ओला। त सुन तो, हमन तो अरनी मरनी वाले, हमन पंडित हन, अब ये शादी बर बिहाव वाले ला त मैं जानों नहीं, कइसे करथे धरथे तेला। दादा, आय? सुन बतावंव। हाँ। अइसे मैं दू चार घर जाके देखे हंव। हाँ, हाँ। अरे, ओमा तो काय हे, हरदी उरदी थोड़ बहुत चुपर दे। हाँ। आय, अउ जयमाला ल पिहिरा दे। हाँ। उड़गुम सुड़गुम मंगलम भगवान। अरे, ओम गणेश के मंत्र ला, गौरी गणेश के मंत्र ला, तोला उच्चारण करना हे गुरु दादा। अब ते पढ़बे। मैं पढ़ूं? ते पढ़बे, मैं मुंह बुला जाहूं। अब तैं सही बात हे गुरु दादा, तैं आज तक मरनी छरनी भर के काम ल नहीं। बस, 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 बस। अउ सेंदूर तक लगाथे का? तिही जानबे, मैं कतिक झन लगाथे तेन नहीं जानों ना। ले ठीक हे, अब महूं इशारा कुछ करहूं नहीं आते। अरे गजब। नहीं, बस मैं जात हूं मतलब। जा, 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 ला, ला, ला। चल, ए, हाँ, बैठ जावा। गुरु दादा। हाँ, हाँ, आ गया, आ गया। ए दे। अरे, बहुत बढ़िया समय में आ गया बेटा, बहुत बढ़िया। कैसे ज्यादा नहीं, 10 मिनट बचे तुंहर मुहूर्त, नहीं तो फिर मुहूर्त चले गे रिहिसे। अच्छा, महाराज। हाथ जोड़ लो, हाथ जोड़ लो। हाँ, ए दे तुंहर सवांगा, ओढ़ा दे। ओढ़ा दे, ओढ़ा दे। ओढ़ा दे। ये सुन तो, हाँ। मोला त लगथे, सुन ना, टूरी हा ए पार बइठतिस, टूरा हा ओ पार बइठे रहितिस ना। तैं कइसे गोठियाथस यार? आय? वो ठीक बइठे लगथे मोला। ठीक, ठीक बइठे। अरे, ठीक बइठे लगथे। अरे, ठीक हे, ठीक हे, ठीक हे। ए, का तुम नहीं ओला ओढ़ा ना बाबा। यार। ए, एला ओढ़ा दे के। ओला ओढ़ा दे, ओला ओढ़ा दे। तो बेटा, कइसे कइसे लगत हवय मोला गा? हो गे? हो गे महाराज। अब हाँ। नोनी ल ए पार बुला ले, कन्या ल ए पार बुला ले। जा, ए पलटी हो जा। पलटी हो जा। पलटी हो जा, पलटी हो जा। पलट जा। हाँ, पलट जा, हाँ। ले, हाथ ला जोड़ लो, हाथ ला जोड़ लो। गठजोरावन, गठजोरावन। तब तैं जोड़बे का महाराज, मैं थोड़ी जोड़हूं। तब देख भाई, ओखर अलग दक्षिणा लगही। मैं साफ बतात हूं। 1800 पोशाक के होए, अउ 500 रुपये करे, ज्यादा नहीं। ए का हे, तुमन ला सुवासा सुवासी के जरूरत हे, अउ तुमन ला शादी करना हे। हाँ। गुरु दादा, त मैं साफ बतात हूं, ओकर गठजोरावन के अलग पैसा रुपया लगही। हाँ, बेफिकर रह ना यार, तैं। देबे ना। हाँ। दे देबे। 18 5 2300 होइस। 2300। हाँ। लंबा चौड़ा हबे। हाँ। लंबा चौड़ा हबे। हाँ। चल, हो गे, हाथ जोड़ लो, दोनों कोई हाथ जोड़ ले बेटा, शुभ मुहूर्त हे। चलो, चलो, ले चेला, मंत्र से स्टार्ट करो, मंत्र से। वो डहन मत लेबे, मरनी वाले मत बोलबे। वो जहाँ तो हाँ, त वर कन्या मन हाथ जोड़ लव। जोड़ लो, दोनों हाथ। हाँ ना, आँखी मूंद लव। आँखी मूंद लो। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वजाय मंगलम पुंडरीकाक्षाय तनो हरि। हाँ, त वर वधु मन अपन अपन गोत्र के नाम ले लव, गोत्र के। बेमचा। सांप। लो, फिर लो, लो, फिर लो। सांप। नहीं, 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 महाराज। हैं? गोत्र के नाम हरे। गोत्र के नाम हे जी। हाँ। तुमन थर्रवा दे रही दादा, ई मन। दादा, हमन ला का मालूम हे? हाँ? एला रखी रहो गोर बेटा। दादा, अब एको ठो। थोड़ा पिंडा परवा देथों ना, थोड़ा, हाँ ना, हाँ। एला दोनों हाथ में से पकड़ लेबे अउ पिंडा दान कर देबे। ऐसे करके, ऐसे छोड़ देबे ना। ये ले चल रहा। ओ मिन्ना, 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 ये पिंडा दान दक्षिण, ओम तस्मै दियो, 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 दियो। उठा ना रे। ए महाराज, ए महाराज। ये तो हमर घर ददा के मरे त महूँ पिंडदान करे रहेंव। ते कइसे पिंडदान करवात हस महाराज, जीवत जावत में? शादी के हुक्म नहीं करो, पंडित कोन हे? पंडित कोन हे? ते हरस महाराज। कैंसिल करो, कैंसिल करो। नहीं, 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 महाराज, बैठ, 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 बैठ। हाँ, करबो, करबो। पंडित नहीं आंव भाई। हाँ, ते हरस महाराज, पंडित। उठा लो। ले, ले, पकड़ लो। पकड़ा। ले, इही कर ले, रहन दे। ले, आगे के। थोड़ा इसको। गजाननं भूत अरे, रुक जा। चढ़ा लेना, चढ़ा लेना, वो 2100, 2300 हो हे। 2300 हो हे। हाँ, तो रुक ना, रुक ना। गजाननं भूत गणाधिसेवितं कपित्थ जम्बू फल चारु भक्षणम्। उमासुतं शोक विनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। 5051 रुपया। 5051 रुपया। 2300 वाला के वो, हाँ। पोशाक के अलग हे। पोशाक के वाला तो सब। ए महाराज। गिन ले, गिन ले, गिन ले। कतना हे? एक हाथ तो 2000 भर देता यार। 5051 रुपया होत हे। अच्छा, देवत हंव महाराज, हाँ, तब देवत हंव। स्तुति ह पूरा होही। नहीं, कोई मतलब नहीं होही, भंग हो जिही, का मतलब? ए महाराज, ये दे, दे, दे। ये हाँ। दे, ये दे। हाँ, हो गे ना? हाँ। अब रुक बे, एला धर गुरु दादा। हाथ जोड़ लव। हाथ जोड़ लव, तुमन इति ल मत देखे करो। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष तनो हरि। 7051 रुपया। हाँ, लगे ना। आओ, चल, आओ जी। ये मन कइसे? शादी करना है, भाई, शादी करना है। नहीं तो फिर छोड़ो, पैसा करना है, करना है, करना है। करना है कि नहीं करना? देवत हूँ, देवत हूँ, देवत हूँ भाई। ए हाँ, हाँ, अइसे में का हे, हाँ, दे। ए दे, दे, दे। 7000। दे ना, उहू ल दे ना। हाँ, 6000, अच्छा। ए ले, वर वधु के माँ माला डाला, माला डाला। ए दे नकली असन दिखथे, देख तो आँखी बराबर दिखे नहीं मोर। गिनत रहे हो। कइसे करथव महाराज? नहीं, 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 नहीं। ओ माँ। अब एक दूसर के माँ वर वधु माला डालाव। अरे रुक तो, रुक तो। अबे ते मरनी के ला काबर लाने हस बे? महाराज। नहीं, नहीं, वो मैचिंग नहीं खात हे, वो माला। बोला तीनों में। कन्या, हाँ, एक दूसरा हाथ डाली डाला हो जाओ। अब साखोचार। एक आध सौ। आयो रे माँ। एक अउ एक आध सौ। सुन, अब एमा भाई, अब एमा साखोचार होना हे। हाँ, हाँ, हाँ। साखोचार होना हे। हाँ। त एमा फेर मैं हा जेन बोलहूँ तेन अपन हाथ जोड़ लव। हाँ। जोड़ लो। ठीक हे ना? आयो रे माँ। ओम साखोचार हम ओम साखोचारम। अरे चढ़ा ना, एक आध सौ चढ़ा। आयो रे माँ। मैं एक नहीं कहूँ बात। अच्छा, चल। हाँ, आँखी निहार लव, ठीक। अब एमा 7000 अउ रुपया लगही। अउ लगही के हाँ। महाराज? आयो रे माँ। 7000। बड़ पैसा खउवा हे का जी? वइसने लागथे। नहीं, वो भोरहा से 7000 गिरे रिहिसे, 2000। अइसे ये तो चेला बड़ खबड़ा हे का गा? नहीं, नहीं, अब कइसे करबो? चमड़ा के जमान पीस, पीस हे। हाँ, हाँ, हाँ। ले महाराज, ये दे 2000। हाँ, हाँ, हाँ। आयो रे माँ। हाँ, त वर वधु मन अपन अपन इष्ट देव, देवी देवता सुमर लो, सुमर लो। सुमर लो, गुरु दादा उरा, है ना? हाँ। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या च द्रविणम त्वमेव। सुन ना। त्वमेव। ए, 100 ऊपर चावल चढ़वा दे, 100 ऊपर चावल चढ़वा। का कथो महाराज? आय? का 100 ऊपर वो चावल चढ़वा दे? कोन हमारा मुरा गे हे? नहीं, नहीं, नहीं। त कइसे 100 कथों? तैं ह यार, बीच म भांगी मत पारे कर तैं ह। ले हो। चल, चल, शुरू कर, शुरू कर। त्वमेव विद्या च द्रविणम त्वमेव। साले के ला वो देवत पैसा तेनो ले दी तुमन। बना, बना, जल्दी बना। हाँ, त्वमेव बन सखा त्वमेव। अब तुंहर अब सात फेरा लेना हे। हाँ, महाराज। अभी तेला 5000 अभी तुरंत चढ़ाए लगही। हाँ, फेरा के बाद, फेरा के बाद महाराज। दूहूँ ना? हाँ, हाँ। देबो कहाथे। हाँ, चलता। चला त उठो वर वधू मन। वर वधू मन। हाँ। ले जल्दी से लगवा, टाइम होत हे। हाँ, लगही ना। ए चेला। हाँ, गुरु दादा। चल, मटकी जल्दी से सात फेरा करवा दे। मटकी नहीं हे गुरु दादा। वो सिल्वर वाले तेला ला लेना। चल, चल, चल। अरे, ला, ला, ला। चल पगला तो चल, पगला चल, सात फेरी ले, जल्दी, जल्दी। हाँ। ए पकड़ भाई। ए पकड़बे त तैं ह यार, तैं ह। पकड़ हो। हाँ, हम पकड़ना हे। हाँ, हाँ। चल गुरु दादा, मंतर तंतर चालू करवा। हाँ, चलो। ए, सुन ना, चेला, ये सातवां ना, आग दागना हे ना। काला केस महाराज, मैं तो साले हमर घर बबा ला, मैं तो उसने करे हों, पिंड दान दे हों, सबो करे हों, अइसने धरे रहे हों, गिरा हों, अउ आगी दे दे हों। का का पढ़थो महाराज तुमन, का का बोलथो? पंडित कोन हे? पंडित कोन हे? ए हरस महाराज। शादी करहू त नहीं करो? करबो महाराज, करबो। हाँ, मैं बोला तइसने करना हे। अच्छा। हाँ। ले चल, ठीक हे। चल, चेला करवाओ तो। सातवां में आग दागी देबे ना। हाँ, ओम नमः। ओम नमः शिवाय। शादी कश्यामि शादी जो मन मन। पीछू डहार गिरा दे। गिरा दो। अब बैठ जावा। बैठ जा, बैठ जा। बैठ जावा। वो पैसा बर बोल देना। बैठ, बैठ जा, बैठ जा। पैसा बर बोल देना, 5000 वो समय के ऊपर चेक। हाँ। भाई, हाँ, हाँ। अब तुंहर शादी हा संपन्न होगे। शादी होगे महाराज। होगे। अच्छा। अब आप मन जेन 5000 हे, हाँ। ओला देना हे, हाँ। अउ 2300 रुपया वो पोशाक के लुगरा कपड़ा के जो ओला देना हे। अइसे? हाँ। ले महाराज, देवत हों, देवत हों। दे। कुछ किथो का? अरे चुप ना। ले, ठीक। मैं तो रखे हों का चुपचाप नहीं ना। तब पूरा गिन दो, पूरा गिन दो। ए दे महाराज गिन ले। पूरा गिन। सबो आवे। वाह, कतका बनत गुरु दादा? 7000 होत हे वो, हाँ। हाँ। कत हे 7000? हाँ, हाँ, हाँ। ले न बिदा करने मला जान भगवान। हाँ। सुना, जल्दी से नहीं तो भट्ठी बंद हो जाही, राइट टाइम बंद हो जाही। गुरु दादा। हाँ, बोल ना। होगे ना? हाँ, होगे। तो आप मन के बिहाव संपन्न होगे। हाँ, हाँ। ठीक? हाँ। खुश हो ना? हाँ। त आप मन हनीमून बर कहाँ जाव? हाँ, कहाँ जाबो? वो पंडरिया साहब नहीं हे महाराज? हाँ। ऊंचे बिही बगीचा हे, ऊंचे जाबो। चलो, ठीक हे। गुरु दादा, आशीर्वाद दे देथों। हाँ। अब आना जाना तो लगे हे। हाँ। आए हे तो एक दिन जाए लगथे भाई। हाँ। अब चले गे, ओकर बारे में अब रोना गाना से कोई मतलब नहीं हे। अब कैसे करूँ? ये काय महाराज? नहीं, नहीं। नहीं, नहीं, नहीं। आशीर्वाद। आशीर्वाद हे। आप मन प्रेम से जावा। जाओ। हाँ, ले महाराज, जावा, ले। बिल्कुल, बिल्कुल, सदगति हो जाही, बिल्कुल सदगति हो जाही। होगे, 4 महीना खर्चा निकल गया। ए जी, का होगे? कैसे मांग मांग तो बोला नहीं भरे। अरे छोड़ नहीं यार, तोला नहीं लागे नहीं यार। मैं तोला पत्नी मान डरे हों ना, हाँ। ते पति मान डरेस ना, हाँ। तो का सिंदूर इंदूर जरूरत हे? मैं कभू 2 रुपया के ले लूँ, फल लूँ, बस खतम। हाँ, होगे का? हाँ, ले चल, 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 चल। चल।